ताली बजाई, ताली बजाने में बड़ी फायदा बा। मंटू बाबू ठंडा ना लगी, जाड़ा से बचल हो जा, ओढ़ो के ना पड़ी। दू लाइन के गीत बा और एगो सेहरा, ज्यादा टाइम ना लेते हुए मंटू बाबुआ आज कवि जी के लड़की के आज माटियो कोड़ाइल होई दिन में ना जी, मटकोड़ भइल है नु। हां बताई सब खैले नहीं खे जका मंटू बाबू आज नहीं खे एबरा माटियो कोड़ाइल बा, हरदियो लागल बा, मेहदियो बा। तो दू लाइन गीत हम सब कि कहवा के पियोन माटी, अरे कहां के उदार हो, आ कहवा के पांच सुहागिन, कहवा के पांच सुहागिन माटी कोड़े जासो, कहवा के पांच सुहागिन माटी कोड़े जासो, कहवा के पांच सुहागिन, कहवा के पियोन माटी, कहवा के पियोन माटी, कहां के उदार हो, कहवा के पांच सुहागिन, कहवा के पांच सुहागिन माटी कोड़े जासो, कहवा के पांच सुहागिन माटी कोड़े जासो, कहवा के पांच और का छपरा जिला के पियर माटी, छपरा के पियर माटी रघुपुर के कुदार हो, छपरा के पियर माटी दरियापुर के कुदार हो। ऐसे रउआ सबके आशीर्वाद एक गीत पर जरूरी बा। हमनी के कवि जी के पत्नी बानी, बार बार प्रणाम बा। ई गीत रउआ सब खातिर होता तो रउआ सब के विशेष आशीर्वाद एक गीत पर होखे के चाहिए। ऐसे अरे छपरा के पियर माटी, इधर गवाला ना दादी, लजा से सब लोग ना गा पावेला समाज में, सही बात। रउआ आवेला एक लाइन गा दे। अरे एक लाइन दावते हुई। अरे बड़ा लखी के भाई देखिए बुचिया बैठल बाड़ी पीछे, एक लाइन गाई रे। छपरा के पियर माटी, पटना के उदार हो, रघुपुर के पांच सुहागिन माटी कोड़े जासो। ये बा ऐसे छपरा के पियर माटी रघुपुर के कुदार हो, छपरा के पियर माटी दरियापुर कुदार हो, रघुपुर के पांच सुहागिन, रघुपुर के पांच सुहागिन माटी कोड़े जासो, रघुपुर के पांच सुहागिन माटी कोड़े जासो, रघुपुर के पांच सुहागिन। लेकिन एक लाइन और, जब हल्दी चढ़ेला तो गावेला कौना भाव में गावेला लोग? कौन हो पांच टूसी हारा दी, 50 बीरा पानोजी, अरे आईना कवन बाबा हरदी चढ़ाई जी, आईना कवन बाबा हरदी चढ़ाई जी, पांच टूसी हारा दी, 50 बीरा पानोजी,
गावे लालो कहे लालो अरे आईना अनुज पापा हरदी चढ़ाई जी आईना अनुज पापा हरदी चढ़ाई जी और गावे लालो तरह तरह के जे हरदी उपाजेला के बेसा देला हो के जे हरदी उपाजेला के बेसा देला हो के जे हरदी उपाजेला के बेसा देला हो आहे के कारा जे सिरे हरदी चलेला ए के कारा जे सिरे